दिल कहता कि हमरा भाई के साथे कुछ न कुछ गलत भइल बाटे, ओकरा साथे कोनो न कोनो साजिश भइल बाटे। कैसन खेलला नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज जो ना ट्रेलर के रिव्यू आप सब खातिर लेके आयल बानी, ओकर नाम बा कुरुक्षेत्र। यश कुमार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर ई ट्रेलर देखे के आप लोगन के मिल जाई। आज सुबह ही रिलीज भइल बा। साथ ही आप लोगन के बता दिए कि डायरेक्टर बाड़े सुजीत वर्मा जी, राइटर राकेश त्रिपाठी जी और स्टार कास्ट में यश कुमार के साथ रक्षा गुप्ता बाड़ी। और बात करी कहानी के, तक कहानी बा एगो ऐसन परिवार के जो ना के गांव में अच्छा खासा मान सम्मान बा, सब कुछ बा। एगो बड़ भाई बा, भौजाई बा, एगो छोट भाई बा जो कि पढ़ाई करेला कॉलेज में, ओकर एगो गर्लफ्रेंड भी बा जो ना के पता ओकर भौजाई के भी बा। त ये सब बात होला कि पढ़ाई करा, जब शादी के तोहर उम्र हुई तब उहे लड़की से तोहर शादी हो जाई, कोनो दिक्कत ना हुई। लेकिन अचानक से उ लड़का के एनकाउंटर हो जाला ई कह के कि उ ड्रग्स के व्यापार करत रहे, लेकिन सच्चाई और कुछ ही रहेला। 3 गो पुलिस वाला मिल के उ लड़का के जौन बा बेकसूर होला के बावजूद भी ओके मार के ओकर हत्या कर देवेला। तब ओकर भाई जो कि यश कुमार बाड़े उ अदालत के, पुलिस के हर जगह के दरवाज़ा खटखटावेला और जैसे भी चाहे इंसाफ पाएला चाहेला। तो यह स्टोरी बा ई फिल्म के पुलिस वर्सेस कानून के। जी हाँ, कि 3 गो पुलिस वाला बा और एक तरफ से कानून के सहारा लेके उहे पुलिस वाला सबके सजा दिलवावे के बा आपन निर्दोष भाई के हत्या के। ई स्टोरी आप लोगन के कैसन लगल कमेंट बॉक्स में बताएं, और हमारे रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक कर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।